एक झन बैठे रहिस, हाँ। कुर्सी में, वहां तिहां टेके रहिन हे। ता। लेकिन कोनो तो 1 रुपया देतिस। काबर दिही, वो तो अपने मन नहीं पूरे, हमर मन के। एकरे सेती कथे कि नारी लक्ष्मी के स्वरूप। हाँ। कभी ओकर कर चार पैसा नहीं छोड़े। ता, भगवान के मंदिर में दान करना उहीच मन सीखे हे। हाँ। पुण्य करना उहीच मन सीखे हे। हाँ। है ना? अच्छा कर्म करना उहीच मन सीखे। हाँ। अउ ये मन मात्र नहीं। हाँ। तुमन ह दुनिया टिका हो। हमन धरती टिकाए हन। हाँ, हमन ह भट्ठी टिका हन, अउ का हे? का कमी हे का तुहर ले? फरक उही रहि गे ना। हाँ। है नी? तुमन भगवान में चढ़ाथव, हमन मंदिर में चढ़ाथन। ओला मंदिर कथे बेईमान मन ह। हाँ। बोलो भक्त वत्सल भगवान की जय। जय। वृंदावन बिहारी लाल की जय। जय। राधे। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। गणपति शरण मन आहि के। व्यास देव धर ध्यान। महाभारत भाषा रचे सबल सिंह चौहान। हे गुरुदेव, अपने दास पर इतना दया करो। अपनी दया के हाथ मेरे सर पर रखा करो। आए हैं सो जाएगा। अरे राजा रंक फकीर, कहूँ सिंहासन चढ़े चले, कहूँ बंधे जंजीर। यशोदा मैया तोरी ललना ओ। यशोदा मैया तोरी ललना। सब ताली बजाए मातो। यशोदा मैया तोरी ललना ओ, यशोदा मैया तोरी ललना। ये। यमुना माथ ले डुबकैया ओ, यशोदा मैया तोरी ललना। यमुना माथ ले डुबकैया ओ, यशोदा मैया तोरी ललना। यमुना माथ ले डुबकैया ओ, यशोदा मैया तोरी ललना। ये। यमुना माथ ले डुबकैया ओ, यशोदा मैया तोरी ललना। जौन समय कर बात आवे भैया। यशोदा मैया तोरे ललना। आओ, माता पिता भाई बंधु। कथा में आ जाओ दाई हो। दूसरी प्रहर कथा श्रवण करथन। हाँ। मछुंदरी कन्या नाव चलाए बर चले हे। हाँ, डोंगा घाट में जी। संत पराशर ऋषि ला डोंगा में बिठाए हे। हाँ। धीरे धीरे नाव बढ़ाना लागे भाई। यशोदा मैया तोरे ललना। ये। यशोदा मैया तोरे ललना। यमुना माथ ले डुबकैया यशोदा मैया तोरे ललना। राधे। माथ ले डुबकैया यशोदा मैया तोरे ललना। ये। यमुना माथ ले डुबकैया यशोदा मैया तोरे ललना। मछुंदरी कन्या संत पराशर जी ला डोंगा में बिठाए हे। हाँ। अउ डोंगा धीरे धीरे बढ़े आगे लगे। बढ़त हे, नंदिया के बात हे दाई हो। ओहो। आहा। बीच धार में डोंगा पहुंचिस। पहुंचे हे बीच भंवर में। संत जी के नियत ह डोल गे। हाँ। 7 वर्ष की कन्या के प्रति। हाँ। काबर? ओला भगवान ला जनम कराना हे। कराना हे, क्यों ना मैं जनम करा दूं? संत जी कथे, कन्या, हाँ। नाव यहीं रोक दो। कइसे गोठियाथस सियान, डोंगा चढ़े ते नहीं चढ़े डोकरा? मछुंदरी बोले, बाबा, हाँ। ये नदी है, बाढ़ आए हुए हैं। हाँ, ये मोटर गाड़ी नो हे, सड़क रोड। अउ नदी के बीच भंवर हे। आहन। हैं? हाँ। डामर रोड नो हे। जे मैं ब्रेक ला मार दूं मोटर गाड़ी का। सोझ मा बइठे रह। हाँ, डोलाबे त फेर बोजा जाबे। डोकरा ढाकरा आदमी। हाँ, तोला तौरे नी आय सियान। हाँ? हाँ। चुप बइठे रहो। हाँ। फिर नाव आगे बढ़ाय लगे। बढ़ाथे। तो संत जी कथे, ये कन्या नाव रोकने वाली नो हे। हाँ, कइसे रुकही? काकर हिम्मत हे? मंत्र आवाहन करे लगी। वाह भाई वाह। और मंत्र आवाहन करके नाव वही रोक दी। खड़ा कर दी डोंगा बीच भंवर में पराशर ऋषि। डोंगा अपने अपन रुकिस दाई हो। हाँ, घबरा गे कन्या। मछुंदरी 7 वर्ष की छोटी सी कन्या। हाँ। एकदम डर के मारे कांप। हाँ, कइसे डोंगा रुकिस बहती धार में? बोले, बाबा, हाँ। नाव रुकिन तो रुकिन कइसे? काबर रोकत हो महाराज? कैसे रुक गए नाव? हाँ। संत जी बोले, कन्या, हाँ। इस समय मैं काम पीड़ित हूँ। हाँ जी। और नाव के ऊपर तोला मोला रति दान देना है। रति दान लेना है। ते मोला रति दान दे। दे। मच्छंद्रिन कथे, बाबा, हाँ। अरे मैं छोटी सी कन्या हूँ, हाँ, 7 वर्ष की कन्या। वाह भाई वाह। ये दुनिया के रीति मोह माया क्या है, मुझे पता नहीं, मैं नहीं जानती हाँ। क्या होता है। कइसे व्यंग बात गोठियाथो महाराज? आप संत हो करके इतना गलील बात बोल रहे हैं। हाँ, साधु हो त साधु हो महात्मा। संत जी कथे, कन्या, हाँ। मुझे रति दान दो, नहीं। नहीं तो फिर श्राप दे दूं। हाँ, अभी जल बल के राख हो जाबे कन्या। बेचारी लइका डर्रा गे। हाँ। नानची लइका नहीं डर्राही गा? कइसे नहीं डर्राही? हैं? डर गे कन्या। हाँ। कथे, बाबा, मैं अभी छोटी हूँ। हाँ। कैसे रति दान लोगे? कइसे करथो महाराज? तो संत जी कथे, सुनो। हाँ। कन्या, मैं तोला युवती बना के, हाँ, तभे रति दान लिहौं जी। सज्ञान बना के मंत्र चलाइस, हाँ। कन्या के ऊपर, हाँ। 7 साल के नानचिन नोनी, 16-18 साल के सज्ञान, सज्ञान युवती बन गे। सज्ञान कन्या बन गे। हाँ। बोले, कन्या, अब रति दान दो। नहीं महाराज। बोले, ना बाबा। हाँ। दिन को रति करना पशुओं की काम है। हाँ, जानवरों के कर्म है महाराज। जानवरों के कर्म है। जो जानवर किसी चीज को नहीं जानता, हाँ। उसका कर्म है दिन को रति करना। हाँ जी। हम मानव हैं, एक दूसरे को मानना, हाँ। बड़े छोटे को जानना, हाँ। धर्म कर्म को मानना, हाँ। यही मानव के महानता है। रात अउ दिन ला जानना है महाराज, यही मानव धर्म है। हम मानव हैं महाराज। हाँ। और दिन को समय रति कैसे करे? हाँ। त संत जी काय करे दाई हो? हाँ। अइसे मंत्र चलाइस। कइसे? शरद पूर्णिमा के दिन दिन रहे। है, का जादू मंत्र चलाइस? हाँ। दुनिया में अंधकार छा गे। घोर धुंधरा बरसाथे। हाथ धरे मनखे नहीं दिखे। हाँ, अंधकार छा गे, ओकरे बरसात धुंधरा हे दाई। कथे, कन्या, अब रति दान दो। नहीं महाराज। ना बाबा, जो जल में मीन है, हाँ, उनमें भी मछली है, उसमें भी प्राण है। हाँ, सब देखत हे जीव जंतु। वो देख रही है, हाँ। ये नहीं हो सकता। त हाथ ला अइसे करिस साधु ह। वाह भैया। संत ह हाथ ला अइसे करिस। मंतर मारिस का? काई बन गे। हाँ। पानी में काई बन गे। हाँ, भीतरी में पानी, ऊपर में काई, का बताओं दाई का? काई बन गे। तब कन्या, हाँ। मच्छंद्री, हाँ। संत जी ला रति दान दे। रति दान करत हे डोंगा के ऊपर में। अउ रति दान से निवृत्त होते ही, हाँ। संत जी कथे, कन्या, नाव आगे बढ़ाओ। आगे बढ़ाओ। नाव आगे बढ़ाओ। हाँ। कन्या गर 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 नाव हे। डोंगा बढ़ावत हे। तब गर र र र र ये राजा नाव। नाव गर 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 आगे बढ़त हे। तब डोंगा ये दे रानी गे पार होवन लागे भाई। अब नदी अब कन्या रे पार करन लागे भाई। है अब ऋषि पराशर ये राजा, ये ले देखन लागे। अरे कैसे मजा के भैया, जान लागे भाई। जान लागे भाई। जय हो। लगे। हाँ। माता हो, नाव हा, हाँ। ये पार के खंड ले ओ वो पार चल दिस। कथे बाबा, अब चल डोंगा ले उतर। आगे महाराज, स्टेशन में पहुंच गे। अउ पराशर ऋषि, हाँ, नाव से उतर के धरती में पाँव रखिस। अच्छा। जस जस पाँव रखत जाय दाई हो, हाँ, तस तस कन्या के गर्भ बढ़ते। हाँ। संत मिलन को जाइए, तज माया अभिमान। जस जस पग आगे बढ़े, कोटि यज्ञ समान। डोंगा चलते जाय। हाँ। संत जी चलते चलिन। हाँ जी। जस जस कदम बढ़ते चले, हाँ। तस तस कन्या के गर्भ बढ़ते चले। बढ़ते चलथे। दू कदम, चार कदम, छह कदम, छह कदम, सात कदम, आठ कदम, नौ कदम, 9.5, 8.75, 10। वाह। हाँ। 9.5, 8.75 घलो हो गे। 9.75, वाह। 10 कदम नाव चढ़, हाँ। पग रखते चलिन। अच्छा। कन्या के गर्भ से डोंगा के ऊपर, हाँ। भगवान व्यास नारायण के जन्म, जन्म होथे। बोलो व्यास नारायण भगवान की जय। नाव के ऊपर जन्म ले। हाँ। लइका जइसने गिरिस डोंगा में, हाँ। अउ अपने अपन लइका टंग ले खड़े हो खड़ा हो गे। अपन नार फूल ला कनिहा म लपेट डारिस। अउ जेती ओकर बाबूजी जात हे, हाँ। कूद गे डोंगा ले। टप्पा मार के। या गे पाछू, या पाछू रे भगन लागे भाई। या पाछू, या पाछू रे भगन लागे भाई। भागत हे। मछुंदरिन कथे, आई, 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 आई। हाँ। जेला वो दे यो कन्या। देखेगा मोर भाई, मोर मन मन कन्या गुनेगा, मोर हिरदय ज्ञान खोजेगा मोर भाई। जय हो। सोचे हों बताहूँ कहिके, सोचे हों बताहूँ कहिके, होवय नहीं मोर भाई। कान्हा तोर बर दू ठन बात, मन म सोचे के रखे। मोहन तोर बर दू ठन बात। लइका डोंगा ले कूद के जब भगे लगिस, हाँ। जेती ओकर बाप जाथे, हाँ। मछुंदरिन देख के कथे, ए, ए, ए। ए दे। जनम ला मैं दे हों दाई। हाँ, नाचे कूदे गोरिया झपट मारे वो झक। अउ सोझे म अपन ददा सन जावत हे। हाँ, मैं ठेलहा हो गेंव रे। ए साधु। का ए कन्या? इही ले एक ठन गाना गाथे। हाँ। उतार दे साधु तोर कंठी माला, हाँ, अउ मोर माया के रंग म रंग। रंग, उहू गाना चे। अउ एक ठक अउ गाना गाथे, पलट के देख, उहू गाना चे। एक ठक अउ गाना, चार दिन लाहो लेत रहिस, दबा बल्लू, वाह। उहू गाना चे। हाँ, सब सेटिंग के गाना हे मन ह रोगहा मन ह। अब तो बल्लू मन बइठही। हाँ, हाँ। त वो कहे वो, कमाए के बेर पाछू, बबा जात मन खाए के बेर आघू। आवत हे बल्लू मन बइठे बर। कतको तुमन हगवा के नहाए रहव ना, हमन खाबो तब खाहू। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। जय। सही बात हे दाई हो। हाँ। मछुंदरिन कन्या कथे, बाबा, ओ। पुत्र जात हे, मोला भी ले जा। हाँ। संत जी कथे, कन्या, आई। संत के साथ नारी जाना उचित उचित नहीं है, इज्जत के सवाल है कन्या। क्या करोगी वहाँ जाकर के? हाँ। क्योंकि मैं संत हूँ। हाँ। पुत्र आते हैं तो आने दे। आने दो। तैं मोला बहुत बड़े दान करे। हाँ। है ना? हाँ। एकर सेती मैं तोला वरदान देत हूँ। काय वरदान देवत हे जी? तैं, हाँ, दुनिया के लोक निंदा नहीं डरे। वाह भाई वाह। माता पिता के लोक निंदा नहीं डरे। हाँ। अउ तैं मोला रति दान दे। रति दान करे। कुंवारी गर्भ में पुत्र जन्म दे। हाँ। एकर लिए, हाँ, धन्यवाद हे कन्या। तोला वरदान ले ले मोर से। तैं मोर से वरदान ले ले। अच्छा। मोर साथ मत जा। हाँ। संत जी कन्या ला वरदान दिस दाई हो। वाह भाई वाह। कथे तैं केवट के बेटी हस। हाँ। जात के केवटिन हस। आई। मछली तोर धंधा हे। हाँ। तोर शरीर ले मछली के बू निकलथे, खुशबू निकलथे। वाह। कोई जरूरी केवटिन मन बसाही? हाँ, पहिली बसाय कथे वो, तैं का जानबे। कोई जरूरी नहीं है। हाँ। है नहीं? हाँ। एकर सेती अब तोला वरदान देथों। का? आज से तोर शरीर से हाँ। बदबू जाते रही, हाँ। खुशबू आते रही। हाँ। आज से तोर नाम योजन गंध। योजन गंध। तोर शरीर से, हाँ, 4 योजन के दूरी तक खुशबू। खुशबू निकलही।